శ్రీ గురుభ్యో నమః. హరి ఓం గణానాం త్వా గణపతిం హవామహే కవిం కవీనాం ఉపమశ్రవస్తమం జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణస్పతాన శృण्वन्नोतिभिस्सेदसादनं प्रणो देवी सरस्वती वाचभिर्वाजिनीवती धीनामभित्रयवतु गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्. ओम जातवेदसे सुनभामसो ममराति यतो नितः दिवेदः सनः परिषतति दुर्गानि विश्वानावेव सिन्धुं दुरितात्यग्निः तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुदुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसे नमः. अग्ने त्वं पारयानभ्यो अस्मान् स्वस्ति विरति दुर्गानि विश्वा ऊश्च पृथिवी बहुलान उर्वी भवातोका यथनया यशय्योः विश्वानि नो दुर्गः जातवेदः सिन्धुन्ननाव पुरिताधिपर्षिः अग्ने अत्रिवन्मनसा गृणाणोष्मा कम्भोऽध्यमिता तनूनाम् पृतनाजितगुं सहमानमुग्रमग्निगुं हुवेम परमात् सदस्थाद् स नः परिषदति दुर्गानि विश्वा शामद्देवो अतिदुरिताध्यग्निः रत्नोशिखमीढ्योऽध्वरेषु सनाच्चहोतानुव्यत्यतस्ति पाञ्च आग्नेर्दनवं विप्रयस्वास्मभ्यं च सौभगमायजस्व गोभिर्जुष्टमहिजो निषिक्तं तवेन्द्रविष्णोरनुसञ्चरे मां नाकस्य पृष्ठमवसंवसानो वैष्णवीं लोक इहमाधयन्तां कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्. ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरथस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह तां महावह जातवेदो लक्ष्मीं मनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषाणहम् अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाथ प्रबोधिने प्रियं देवी मुहुःपये शेर्मा देवी जुषताम् आं सोऽस्मितां हिरण्यप्राकारां आर्द्रां ज्वलन्तीं तृप्तां दर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां दामिवो पद्मये श्रियं चन्द्रां प्रभासां विशसा ज्वलन्तीं प्रियं लोके देवजुष्टामुतारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मेनश्यतां त्वां वृणे आदित्यवर्णे तमसो जिजातो वनस्पतिस्तव वृक्षोदबिल्वा तस्य फलानि तपसानुदन्तमायान्तराख्या आख्या अलक्ष्मी उपैतु मां देवसः कीर्तिश्च मणिना सह प्रातुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमिद्धं ददातु मे शुक्तिभासामलां ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्ध्यं च सर्वान्युन्नुतमेग्रहात् गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीगं सर्वभूतानां तामिव पद्मये श्रियं मनसः काममाकोऽधं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नश्च महिषीर्षेधां जतः अर्धमेन प्रजाभूता महि सम्भवकर्धमां प्रियं भासय मे कुले मातरं पद्ममालिनीं
आवश्रुदन्तु सिग्धानि चक्षुष्व मे गृहे निचदेवी मातरं श्रियं वासय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह आर्द्रां यष्करणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह महावह जातवेदो लक्ष्मीं मनवगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योऽस्मान् विन्देयं पुरुषाणहं यस्सुचिप्रयतो भूत्वा जुहुयादाज्यवन्महं ह्यः पञ्चदशर्थ श्रीकामा सततं जपेत् पद्माने पद्महूरो पद्माक्षी पद्मसम्भवे त्वं मा भजस्स पद्माक्षी येन सौख्यं लभाम्यहम् अश्वदाहि गौदाहि धनदाहि महाधने धनमे दुष्टतां देवी सर्वकामाक्षदेहि मे पुत्रपौत्रं धनं धान्यं मस्तक्ष्यादिकपुंव्रतम् प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मां धनमग्निर्धनं वायुः धनं सूर्यो धनं वसो धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनमश्नुते वैनते सोमं पिबतु वृत्रः सोमं धनस्य सोमिनो महं दधातु सोमिनः न क्रोधो न च मात्कर्यं न लोभो न शुभामतिः भवन्तकृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत्सदः वर्षद्युते विभावरी दिवो अभ्रस्य विदुतः रोहन्तु सर्वबीजान्यब्रह्मदिवो जहि पद्मप्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मदलाय दाक्षी विश्वप्रिये विष्णुमनुनुकूले तत्पादपद्मामहि सन्निधस्त्वा या सा पद्मासनस्था विपुलकटितले पद्मपत्राय दाक्षी गम्भीरावर्तनाभिस्थनभरनमिथा शुभ्रवस्थोत्तरीह्य लक्ष्मीर्दिव्यै गजेन्द्रियै मणिगणखचितै स्नापिता हे मुकुम्भै नित्यं सा पद्महस्था मम वसतु गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता लक्ष्मीर्षीरसमुद्रराजधनयां श्रीरङ्गधामेश्वरीं दासीभूतसमस्तदेववनितां लोकैकदीपां गुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्ध विभवब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्वां त्रैलोक्य कुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्दप्रियां सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर् जयलक्ष्मीर्सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मीश्च प्रसन्ना मम सर्वदा वराङ्कुशोपाशमभीतिमुद्रां करैव हन्ति कमलासनस्थां बालार्ककोटिप्रतिभां त्रिनेत्रां भजैहमाद्यां जगदीश्वरीं त्वां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते नारायणि नमोऽस्तुते नारायणि नमोऽस्तुते सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतराशुकुन्दमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरिप्रसीदमह्यं विष्णुपत्नी क्षमादेवी माधवी माधवप्रियं विष्णोः प्रियसखि देवी नामाञ्जञ्च्युतवल्लभं महादेव्ये च विद्महे विष्णुपत्नीश्च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् श्रीवर्चस्य मायुश्चमारोहोग्यमावृद्धातो पवमानमह्यते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं सततं संवत्सरं दीर्घमायुः हरिः ओं सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्तिः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओं सुंदर सुंदर विनायका सुंदर सुंदर विनायका सुंदर सुंदर विनायका सुंदर सुंदर विनायका
సుందర వినాయక శుభమంగళదాయక వినాయక మంగళదాయక వినాయక విఘ్నకోటిహర విమల గజానన విఘ్నకోటిహర విమల గజానన సకల విఘ్నహర సాయి గజానన సకల విఘ్నహర సాయి గజానన ఈశ్వరి నందన అర్తి గజానన ఈశ్వరి నందన అర్తి గజానన ఈశ్వరి నందన అర్తి గజానన ఈశ్వరి నందన అర్తి గజానన జయ జయ గణేశ జయ శ్రీ గణేశ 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 సుందర సుందర వినాయక జయ జయ సాయి నమో జయ శుభదాయి నమో జయ జయ సాయి నమో జయ శుభదాయి నమో జయ గోవింద జయ గోపాల జయ మహాదేవ నమో జయ జయ సాయి నమో జయ శుభదాయి నమో అభయ ప్రదాత విశ్వవిధాత జగదోధార నమో జయ శిరిడీశ జయ పతీశ జయ పరమేశ నమో జయ శిరిడీశ జయ పతీశ జయ పరమేశ నమో జయ జయ సాయి నమో జయ శుభదాయి నమో జయ గోవింద జయ గోపాల జయ మహాదేవ నమో జయ జయ సాయి నమో జయ శుభదాయి నమో భయ ప్రదాత విశ్వవిధాత జగదోధార నమో జయ శిరిడీశ జయ పతీశ జయ పరమేశ నమో జయ శిరిడీశ జయ పతీశ
साई बाबा महादेवा ओ शंकर देवा साई प्रभो शरणं देवा साई प्रभो शरणं देवा हर हर गंगे महादेवा भंजन राम साई कामल कोमल राम वानर भंजन राम साई कामल कोमल राम जय राम राम जय राम साई राम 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 वानर भंजन राम साई कामल कोमल राम दशरथ नंदन राम साई दया सागर राम तीनों के प्रभु राम साई राम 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 ये तीनों के प्रभु राम साई राम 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 नैनव भंजन राम साई कामल कोमल राम भंजन राम साई कामल कोमल राम जय राम राम जय राम साई राम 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 दशरथ नंदन राम साई दया सागर राम दया सागर राम दशरथ नंदन राम साई दया सागर राम तीनों के प्रभु राम साई राम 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 तीनों के प्रभु राम साई राम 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 वानर भंजन राम साई कामल कोमल शिरडी के साई करती के बाबा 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 तुम हो हमारे प्यारे साईं बाबा तुम हो हमारे प्यारे साईं बाबा
चाहिए धरती के बाबा तुम हो हमारे प्यारे साईं बाबा धरती के बाबा प्रेममया साई प्रेम प्रदाता रामानंद जगत परितारा आप विनाशक परम दयाला आप विनाशक परम कृपाला सर्व धर्म स्वरूपा साई धर्म स्वरूपा के अवतारा के अवतारा मेरे बाबा मेरे भाई मुस्लिम साई आगे है तेरे द्वारे मिलते हैं तेरे द्वारे साई राम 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 धर्म स्वरूपा साई मेरे बाबा मेरे भाई हिंदू मुस्लिम साई आते हैं तेरे द्वारे मिलते हैं तेरे द्वारे साई राम साई राम साई राम साई राम साई राम
भवानी माँ अम्बे भवानी माँ अम्बे भवानी माँ साई भवानी माँ अम्बे भवानी माँ साई भवानी माँ जय जय भवानी माँ अम्बे जय जय भवानी माँ अम्बे भवानी माँ भवानी माँ शिरडी निवासी माँ पति निवासी माँ शिरडी निवासी माँ पति निवासी माँ आस्था निवासी माँ साई भवानी माँ आस्था निवासी माँ साई भवानी माँ हृदय निवासी माँ साई भवानी माँ हृदय निवासी माँ साई भवानी माँ जय भवानी भवानी माँ अम्बे भवानी माँ सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु शांति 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 जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की।